फूल खिलने लगे, जगमगाए जहां, रात रुखसत हुई, आ गई फिर सुबह। अस्सलाम वालेकुम पाकिस्तान एंड गुड मॉर्निंग पाकिस्तान। कैसे हैं आप लोग? और हमेशा की तरह देती हूँ दुआ, खुश रहें, आबाद रहें, अपनों के साथ रहें, एक दूसरे का ख्याल रखें और ख़ास तौर पे अपने वालिदैन का, जो अल्लाह पाक का बहुत ही कीमती तोहफ़ा। इस दुआ के साथ मैं अपने मॉर्निंग शो गुड मॉर्निंग विद सभी का आगाज़ करती हूँ। अच्छा नाज़रीन, ज़रा सी डबल आवाज़, डबल डेकर सी आवाज़ हो रही होगी, गला थोड़ा सा मुझे भी बोलने में ज़रा तकलीफ़ हो रही है। कल मुझे जूस पीने को बहुत हो रहा था और मुझे वो मैंगो शेक था, वो ज़रा सा ठंडा बहुत था और मैं ज़रा ज़रा चिल कम पीती हूँ, लेकिन वो बस अच्छा लगा तो पी लिया। वो अच्छा नहीं, मुझे अब पेन हो रहा है। सुबह जब मैं उठ रही थी तो ऐसे गले में कांटे छुप रहे थे, तो बेइत्यादी हो जाती है हमसे भी, हम क्या करें, दिल कभी कभी चाह जाता है, दिल को नहीं रोक सकते। अच्छा, आज एक छोटा सा मैसेज आपसे शेयर करूँगी। कहते हैं कि बांटने का ताल्लुक, अगर हम किसी को कुछ चीज़ें जो है ना, वो अमीरी गरीबी से नहीं होता। बांटने का ताल्लुक बड़ी गहरी बात है देखा जाए तो। हम समझते हैं कि कभी कभी हम अल्लाह पाक से ये कह रहे होते हैं कि अल्लाह आप मुझे ये दो, फिर मैं ये करूँगा ना। यकीन करें, आपके पास कुछ भी नहीं है ना, लेकिन आपकी दिल और नीयत अच्छी है ना, तो आपका, मैंने कहा ना, बांटने का ताल्लुक, अच्छा, बांटने में ज़रूरी नहीं कुछ चीज़ हो, पैसा हो, नो, इखलाक भी बांटने की चीज़ है। और मुझे बताएं ना, कौन भूल सकता है जो बचपन में, जब स्कूल गोइंग थे, बचपन तो मैं उसको बचपन ही कहती हूँ ऑफ कोर्स, कि जब वो हम पढ़ते थे कि एक कूड़ा करकट फेंकती थी जो हमारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर, और फिर आखिर वो, बल्कि वो काफिर थी और वो अल्लाह को नहीं मानती थी नौज़ुबिल्लाह, और फिर जब वो बीमार हुई तो उनको वो देखने चले गए। क्या हमारा इतना बड़कपन है? मैंने कहा ना, बांटने का ताल्लुक पैसे से नहीं है, अमीरी से नहीं है। आप कोई बीमार है, आप उसकी अयादत करें तो अपने एक इखलाक बांटा। और याद रखिएगा, हम कहते हैं कि इबादत गुजार, हमारी नज़र में इबादत गुजार पता कौन है? जो 5 वक्त नमाज पढ़ते हैं, जो कुरान पाक पढ़ते हैं। बेशक वो एक अल्लाह से एक खूबसूरती का ताल्लुक है, लेकिन बेसिकली इबादत, नमाज, ये सब अलग। इबादत बेसिकली मस्जिद के बाहर की जाती है। आप मुझे एक बात बताएं, कभी भी मैं उस शख्स को बहुत खुश देखती हूँ जो बहुत गरीब है, लेकिन उसका अल्लाह से बड़ा गहरा ताल्लुक है, क्योंकि उसने ये जान लिया। उस चेहरे को कभी देखिएगा जो जो बड़ा खुश है, जो बड़ा खुशनुमा है, जिसके चेहरे पर एक अलग सी चमक है। अच्छा, बेसिकली उसका अल्लाह से ताल्लुक हो गया है। अच्छा, अब फिर अलग से ताल्लुक, आप ज़हन में सोचेंगे तहज्जुद गुजार होगा, नहीं। उसने देख लिया है कि अल्लाह किस चीज़ में खुश है। हम पता खुशी किस में ढूंढते हैं? जिसमें मैं खुश हूँ, मेरे बच्चे खुश हैं, मेरे माँ बाप खुश हैं। हम इस खुशी को यहाँ तक, अच्छी बात है, लेकिन यहाँ तक महदूद ना करें। आप देखें कि अल्लाह किस में खुश है। अल्लाह कहता है मैं उससे राजी जो मेरे बंदों से राजी। तो आप अपनी खुशी पता किस में ढूंढ रहे हैं? पैसे में ढूंढ रहे हैं। जो है वो भी चली जाएगी। और याद रखिएगा, बांटने का ताल्लुक हरगिज पैसे से नहीं है। आप इखलाक बांट सकते हैं, आप मोहब्बत बांट सकते हैं, आप मुस्कुराहट बांट सकते हैं, आप तहजीब, तरबियत बांट सकते हैं, इखलाक बांट सकते हैं। ये सारी चीज़ें आप बांट सकते हैं। आपके घर में कुछ नहीं है, आप यकीन करें, कभी कभी कहते हैं ना कि ज़कात जिस्म की भी होती है और बहुत सारी चीज़ों की ज़कात होती है। अगर आपके पास कुछ नहीं है देने को, आप जाके चिड़ियों को पानी डाल दें और कहें अल्लाह ये मेरी जान माल का सदका है, आप, वो भी अल्लाह कबूल करेगा। मुझे बताएं, क्या जो लोग ऊँट की कुर्बानी करते हैं और जो लोग बकरे को ज़बह करते हैं, क्या अल्लाह पाक उनको ज़्यादा अजर खैर देगा और उसको कम देगा? नहीं। सब आपका नीयत का दारोमदार है, सब कुछ एक तरफ। आप याद रखिएगा, जिनके पास अगर बहुत कुछ है, अगर उन्होंने उसका, पता है हर किसी को अल्लाह नवाजता, किसी को नहीं, अल्लाह पाक सबको नवाजता। किसी को बहुत कुछ है, उसकी कैलकुलेशन करें कि मेरा ये जो माल है ये पाक है, तो उसमें से उसकी ज़कात निकालें। और वो ज़कात जो मुखय्यर हज़रात, जो ऑफकोर्स जो लोग ज़रूरतमंद हैं, वो उनको दें।
اور آپ دیکھیں میرا اب مال پاک ہو گیا. آپ پیسہ جمع کرتے ہیں, جب جتنا جمع کرتے ہیں اتنا ہی آپ بے چین رہتے ہیں, پریشان رہتے ہیں. آپ اپنے مال کو پاک کریں. اور سیکنڈلی جو میں ابھی تھوڑی دیر پہلے آپ سے کہا تھا, مجھے اس بات کا بڑا, میں جب آپ سے کوئی بات کہہ رہی ہوتی ہوں نا, وہ میں دنیا میں دیکھتی ہوں. آپ لوگ ہمیشہ کچھ چیز ایک مسکراہٹ دینے میں بھی نا اتنی کسر نفسی سے کام لیتے ہیں کہ جیسے اس کی بھی کوئی ادائیگی ہے. آپ اپنے اخلاق کو بانٹیں. اور اگر آپ کے پاس کوئی آپ سے ایک اپیل کرتا ہے یا آپ سے کوئی ریکویسٹ کرتا ہے یا آپ سے کچھ مانگنے کے لیے طلبگار آپ کے پاس آتا ہے, تو سمجھ لیں اس کو اللہ نے بھیجا ہے. اگر بہت نہیں تو تھوڑا اس کا خیال کر لیا کریں. پتہ نہیں اس کو کہاں سے یہ لگا کہ تم ہی ہو جس کو میں ڈھونڈ رہا ہوں, یا تم ہو وہ جو میری آواز سن سکتے ہیں. تو لیٹس سی, اپنا بہت خیال رکھیے گا. چھوٹی چھوٹی خوشیاں بانٹیں, اور خوشیاں آپ کے اپنوں میں ہیں, اپنے بہن بھائیوں میں ہیں. کبھی کبھی اپنے بہن بھائیوں کا خیال پوچھ لیا کریں. اگر امی ابو سے دور ہیں تو پوچھیں, ضروری نہیں آپ ایک آؤٹ آف کنٹری جائیں تو پوچھیں. میں نے کراچی میں رہنے والوں کو بھی دیکھا ہے, ایک قریب بھی رہ کے ایک دوسرے کا خیر خیریت, جب بیمار کوئی ہوتا ہے تو کانوں میں, یا کوئی اللہ نہ کرے فوت ہو جاتا ہے تب پتہ چلتا اچھا وہ بیمار تھا. بیماری سے پہلے آپ اس کو دیکھنے چلے جاتے نہیں. آپ اتنا دنیا داری میں مست ہو گئے, آخر کار آپ نے پتہ کیا, اینڈ میں اس بات پہ کروں گی, جتنی دنیا داری میں کھو جائیں, جتنا نوٹ میں کھو جائیں, جتنا مال متا میں کھو جائیں, سب چھوڑ کے ادھر ہو جائیں گے. جتنا اخلاق بانٹیں گے, جتنی آپ تربیت بانٹیں گے, جتنا آپ نے محبت, ہمدردی, کچھ اللہ کے نام پہ دیا, کچھ خیال کیا, یہ سب لے کے جائیں گے. بات بڑی گہری ہے, سمجھ کے. اب آپ نے چوز کرنا ہے کہ اس میں آپ کو سامنے سے سارا نقصان نظر آ رہا ہے, میں کیوں پہل کروں, میں کیوں سلام کروں, اس نے مجھے یہ کہہ دیا, اب میں اس سے بات نہیں کروں گا. نو درگزر, نو غصہ ڈاؤن, نو معاف, کچھ بھی نہیں. اور یہاں پر آ کے اللہ جی, اب سینٹر میں آ جائیں, اللہ جی آپ مجھے معاف کر دیں, مجھ سے غلطی ہو گئی, مجھے معاف کر دیں. اور جس سے معافی طلبگار ہے اس سے کچھ پتہ نہیں, جس کا دل دکھا ہے اس کو کچھ نہیں پتا. تو آپ نے اپنے دل کو سکون میں رکھنا ہے, ذہن کو سکون میں رکھنا ہے. میں نے پھر کہا ہے, ساری خوشیاں پیسے کے پیچھے ہرگز نہیں چھپی. آپ اس کی شکر گزاری کر کے دیکھیں, پریشانی میں کس نے ڈالا, ہم بندوں سے نہیں, پریشانی میں کسی نے نہیں, اللہ نے آپ سے محبت کی, آپ کو تھوڑی تکلیف دی ہے تو آپ گھبرا جاتے. گھبرانا نہیں ہے, ہرگز نہیں گھبرانا. اللہ سے دعا کریں, اور جو پریشانی آئی ہے وہ آپ کو سکھا کے جائے گی اور آپ سیکھ کے جائیں گے. تو لیٹس سی, لیتے ہیں یہاں پہ بریک. خوش رہنا ہے, محبتیں بانٹنی ہیں, اخلاق بانٹنا ہے, اور آنے والی نسلوں کو اگر آپ چاہتے ہیں بیسٹ, تو سب سے پہلے آپ خود ایک موٹیویشنل میسج بن جائیں. لیٹس سی, لیتے ہیں بریک اور ملتے ہیں بریک کے بعد. دیکھتے رہیے گڈ مارننگ وتھ سبھی, وینس ٹی وی کے ساتھ. پھول کھلنے لگے, جگمگائے جہاں,